नमस्ते सर, हम ग्लोबस टीवी से आइल बानी। शाम के अखबार में आपके बारे में पढ़ल रहली। सर एहिजा पूरी मीडिया बा, इस समय में कुछ न कर सकेली। नया नया जोश में बैठल बा, आप चिंता न करी, 2 दिन में भाग जाई खुद ही। हम कहले रहे सबूत हमरे पास ना है, लेकिन सबूत दुनिया में ना बा, ऐसा ना बोल दे रही। सच्चाई हमनी के ढूंढे के बा। सच्चाई कभो ना मरेले, वो कहीं तो जिंदा हुई। ओके सरकार के ढूंढे के चाहिए, ये हमार बिनती। विजय मूर्ति, आप का कह रहल बानी? बिहार एक पूर्व मंत्री बाड़े, भैया जी एक बहुत बड़ बिजनेसमैन बाड़े। इतना बड़ आदमी के एक शक के बुनियाद पर कैसे पूछताछ कर सकीला? वो एक खून के मामला बा। सर लीलावती के खून के सबूत अपने आंख से देखले रहली सर। सिर्फ सबूत ही न विजय मूर्ति, खून होई देखला के बाद भी हमारे गवाह के कोर्ट में मंजूरी ना होखेला। सबूत लेके आवा, हम ऑर्डर इशू कर। सगरो सबूत मिटा दी गई। केहू सच्चाई के जीत के खातिर अनशन पे बैठल बा, ओकरा बारे में सोच के दुख होता। वो जीती सर। काहे जी अनशन में जे बैठू अन्ना हजारे हो जाई का? वो हमारा आदमी खातिर काम करत रहे, ओकनी के बीच में पैसा का मामला भइल, यही खातिर वो चल गइल। वो जौना मन में आवता बकता और वो लोग इंटरव्यू लेवे आगे नहीं। देखी ई बीवीआर के राजनीति में ई सब होत रहेला, कोर्ट में देख ले मुके। वो सत्या के हा काहे अनशन में बैठल बाऊ? ओकर कहे के मतलब ई बा कि कलेक्टर लीलावती के खून बीवीआर कइले बा, ओकरे साथ जनता भी लड़ाई कर रहल बा। रउआ का एक्शन ले ले बनी? पुलिस के छानबीन के बावजूद भी उनकर हत्या हो गई, ऐसा कोई सबूत न मिलल। हो सकेला कि सत्या के विपक्ष पार्टी वाले। वो एक साधारण मैकेनिक बा, अकेले ही लड़ाई शुरू कर ले रहे। अब ओकर साथ जनता भी दे रहल बा। एक अकेला आदमी के इतना सपोर्ट? बस जलावल, बिल्डिंग के तोड़ल, पेड़ काटल, दुकान बंद करल, ये कोनो मोर्चा बा? देखा हमार सत्या के वो अनशन करके लड़ाई कर रहल बा, उहे बा सच्चा लड़ाई। हम सब सत्या के साथ बानी। जा साला लोग, तू सब सत्या के साथ जाके मर जा। ई सब साथ दे रहल बाड़े सत्या के, पागल जनता। आप टेंशन ना ली मालिक, सगरो सबूत मिटा देनी। सीबीआई भी आई तो कोनो सबूत न मिली। हमने कैसे चुप ना बैठ सकनी सन? मोर्चा के 1-1 मिनट आगे बढ़े में हमारी इमेज डाउन हो जाई, राजनीति में फिर हमारी एंट्री ना हुई, एक के बार में एग्जिट हो जाई। अबे वो तो पहले से गुंडा रहे ना, तू केहू के भेज के ओकरा के मरवा दा। सच्चा आदमी के खूनी मार दल से बोल के केस पलट दे, भेज दे साले के। आपका इतना शांति से खड़ा बानी? अरे केहू के फोन तो करी। नहीं मालिक। का भैरे तोहरा के? अगर आज हम जिंदा हई तो सिर्फ सत्या की वजह से। हम ओकरा के जाके देखी मालिक, वो गांधी और कामराज के रास्ते पे चल के अनशन पे बैठल बा। वो तो सिर्फ किताब में पढ़ले हुई, हम लोग तो महान नेता के जमाने में पैदा भइल बानी। काहे मालिक, पैसा और कुर्सी के पागलपन कब तक करब? मालिक हमनी के बहुत पाप कैले बानी, वो पाप के प्रायश्चित करे खातिर हमनी अपने आप के पुलिस के हवाले कर देता नहीं। भैया जी आप तो हमारा आँख खोल दे नहीं। आप जैसा आदमी के साथ लेके कबो ना चले के चाहिए। आप तो हमारा आँख खोल दे नहीं। भाई और आपके फोन कर लोग साला। ठीक बा सर, ठीक बा। हे चलाई जा, ठीक बा सर। हे चलाई जा से। काबे सादे सत्या, नमस्ते। जब तक बदन में गर्मी रहल तलवार लेके घूमत रहले, अब ठंडा हो गई ले। अभी गांधी जी सही बाड़े बोल रहल बड़ा। अरे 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 बहुत मजा आवत बा, बहुत मजा आवत बा। ओ तो ब्लैक एंड व्हाइट में अंग्रेज के फिल्म दिखैले रहले, तू तो साउंड इफेक्ट के साथ दिखा रहल बड़ा। देखा रे, टीवी में देखा। जान रहल तब तक अनशन में बैठबा, काहे इतना टाइम वेस्ट? अभी जान दे दा, हम जान ले लेता नी। रुक जा। अनशन में बैठे वाला हर कोई कायर ना होला, और तहरा जैसन तलवार उठावे वाला हर कोई वीर ना होला। अगर महात्मा गांधी चाहते तो आधा घंटा में इंडिया में रहे वाला सभी अंग्रेजन के जलाकर राख कर देता। उतना उनकर पावर रहे, उतना जनता उनके पीछे रहे। लेकिन वो अंग्रेजन के भी हमरा जैसन इंसान समझेले, यही खातिर वो आज महात्मा बन के जिंदा बाड़े। अब ये बात बा ना कि तू जाने के चाहता नहीं कि हम वीर बानी के कायर। बस इतना ही ना, तहार लिए सिर्फ 10 मिनट खातिर हम पुराना सत्या बन जाता नहीं। अगर हिम्मत है तो हमके मार द। मार।
ए, हम चाहती तो के ना तो के भेजे वाले के भी काट के साबित कर देती, लेकिन ऐसा ना करे के बाद यही खातर बैठल बानी। ये बात के कायरता ना समझ, भाग। कुछ ना हो, शांति रख। जब तक ये लड़ाई हम जीत ना ले तब तक हम ये जगह ना छोड़ब। चल जाई सत्या। इस सत्या के जान के कोनो अहमियत ना, सच्चाई के जीत होके के चाहिए, यह जरूरी बा। वडेपल्ली गांधी मार्केट में अनशन पर बैठल सईदे सत्या के हत्या करे के कोशिश। छुप के कोनो आदमी उनकरा पे गोली चला देलस। चिकित्सा के नकार के सत्या के अनशन अभी तक जारी बा। मालिक मालिक, रहुआ अंदर चली, अंदर चली, अंदर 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 चली, चली।